हनुमान है, ओ हनुमान है। हाँ भाई। ना, तू मेरे नाम की जमीन आपके नाम करवा गया, शर्म आई तन्नै? चाचा, आराम तै बोल ले थोड़ा। हाँ। के बोलण लग रहा है तू? आराम तै बोल लूं, के बोलूं आराम तै? वा जमीन अपणे बाप ने नाम कराई थी। मेरी बात सुणे, जो मेरे नाम की रोटी को खा जा ना, हलक में हाथ दे के जीभ काढ लूंगा उसकी मैं। जमीन नाम कराण का फैसला बाप का था, क्योंकि तन्नै उसकी मर्जी के खिलाफ ब्याह करया था। फिर भी अपणे बाप नै अन्याय कोनी करया तेरे गेली। जो दादा लाई जमीन थी, उसमें का तन्नै आधा हिस्सा मिल गया। हाँ, जो अपणे बाप की मेहनत की कमाई थी, वा किसे के नाम कराओ, वा इसने केपी के नाम करा दी। ओहो, तू के सोचे है, नाम करवा दी, हराम की थी आ जमीन? बात सुण ले, इस जमीन खातर मैं खून की नदियां बुहा दूंगा। बात सुण ले चाचा, घर का है तू, अर बाप समान सै। जिब चुप चाला खड़्या हूँ, नहीं तो जो तू आंगळी करण लाग रह्या है ना, यो हाथ ही ना जड़ में तै जा लेंदा। मेरी बात सुण छोरा, छोटा है, छोटा बण के रह। तो तू भी तेरी औकात ना भूलै, ठीक सै? जा सकै आड़े तै, जमीन आगले की सै अर रहवैगी। सुण ले हनुमान, के तो भाईचारा जमीन नाम करवा दिए, ना तो मैं जाणू, मेरा काम जाणे। तू किमे हो ना, वो कर लिए जा, दिमाग खराब करण लाग रह्या। अपणा कसूर ए कोनी, धक्के तै चिपटण लाग रह्या है। फालतू का धन भाव है ना बाबू सबनै, नू दिखै है किमे कोनी कहंदे ना, तो हड़प ल्यां। तन्नै भी इतना नहीं बोलना चाहिए था, तेरा चाचा है। देख बाबू, मेरी गलती है, लेकिन कोई आपनै अपशब्द बोलैगा ना, मेरे पै या चीज बर्दाश्त कोनी होवै। स्याणे नू कहा करैं, मुकद्दर का सिकंदर वो ऊपर आला बणाया करै, अपणे हाथ में कुछ कोनी होंदा। शायद अपणी जोड़ी राम नै पहले तै बणा के भेज राखी थी, बस इब तो अपणा मिलण होया है। हाँ जी, या बात तो है, पर एक बात तो है, जिसे 16 सोमवार के व्रत मन्नै करे थे ना, उसा भगवान नै मेरे तै फल दे दिया। तो तू टेंशन क्यों ले है बावळी? तेरा नाम मन्नै इस दिल पै लिखाया है। बहुत कुछ खो के मन्नै तेरे ते ही पाया है। इब इस दिल की मालकिन है तू, इस घर की, मेरी प्रॉपर्टी की, सब क्याहें की हकदार। इब इस घर में वो ही होगा जो मेरी राणी साहिबा हुक्म करेगी। आपनै मेरे तै इतनी ढेर सारी खुशी दे दी, जो मेरे तै कदे संभाली ना जावै। पागल हो रही के? उदास ना होवै, तन्नै तो सब कुछ संभालना है, परिवार भी, अर मैं भी, अर बाबू भी। स्याणा। केपी रे, बेटा, केपी। आप मन्नै नू छोड़ के नहीं जा सकते। आज तू मेरे तै इतनी दूर चला गया कि मेरे दिल की पुकार भी नहीं सुन सकता। मैं आपनै आवाज देती रही, अर आप बोलते भी नहीं। बेटा, बोल रे, तेरे बिना तेरे बाप का के होगा रे? हमनै बीच मझधार छोड़ गया तू। बाबू, कह दे तेरे बेटे नै, यो इब खड़ा हो लेगा, ना तो तेरी बेटी जान दे देगी आड़े। भाई, नू करेगा तो कै दिन काम चल लेगा, नू बता। के करूं भाई, मेरी तो दुनिया ही उजड़ गई। भाई, मन्नै बेरा है, लेकिन जीना पड़ेगा। अरे, जिस बाप का बेटा स्यामी मर जा, उसका के जीना रह जा रे? भाई, किमे बेरा पाट्या, अक किसनै मारया, क्यूकर के हुई है? कोनी बेरा पाट्या। रात नै 4-एक बजे सी गेड़ा मारण गया था, सवेरे या खबर आई, केपी खेतां में मरया पड़्या है। मैं कहना तो कोनी चाहता, लेकिन काल उसका ब्याह और आज मर गया। मतलब? भाई, उसनै मारणिया के तो उनका दुश्मन है, या फिर बहू का कोई आशिक हो सकै है। जयप्रकाश, आड़े चुप हो जाइए। मेरी बहू के चरित्र पर कीचड़ उछालै है। अरे, मेरे घां पर मरहम लाण आया है अक नमक छिड़कण नै? भाई, तू गलत समझ गया, बात तो मैं ठीक कहूँ हूँ, एक बार गौर तै देख, काल ब्याह और आज मौत। एक बात बता, तू भी म्हारे तै लड़ाई करण आया था घर नै, के तन्नै मारया केपी? किसी बात करै हनुमान, मेरा तो सागी बेटा है वो। तो उसका भी धणी था, उस बिचारी के हाथां की मेहंदी कोनी उतरी थी, अर तू उस पै ओड ओड इल्जाम लावै है। ताऊ, तू समझ्या कोनी, मेरा बाबू नै ना कौण सा भी फर्क कोनी मान्या, ना केपी में अर ना मेरे में। इब भाई चला गया ना, तो दिमाग किते किते घूमै है। अरे भाई हनुमान, अगर दुख होया हो ना, तो मैं गलती मान लूँ। इसा मेरा कोई इरादा कोनी था आपका जी दुखाण का। भाई, दुख तो इसा हो गया, सारी उम्र कोनी मिटे। मेरे पै रह के गया इब, सब किमे खत्म तो हो गया। तो ना रोया कर, फूट जाएंगी आंख, कोई आंगली कोनी पकड़ेगा। तो भगवान मन्नै ठा लेंदा, छोरे गेल इसा क्यों करया? अर नू बता, तू ए नू करेगा, तो उस बिराणी जाई नै कौण संभालेगा? मेरे बस की बात कोनी रही भाई। नाटूं था ना बाबू, ना जावै, ना जावै, अर ना भाई की सहानुभूति भरै। इब जांदी टेक देगा तेरे ऊपर ना मैं, के तन्नै मारया होगा मेरा छोरा। के हो गया फिर संदीप? ताऊ उस टाइम गुस्से में था, अर थोड़ी बहुत कह भी दी ना, तो वा मन तै कोनी, जो उसका क्रोध था ना, उसमें कही गई। फिर आपां उनकी क्यों सुणां भाई, जब अपणी अर उनकी बणती ए कोनी, अर फिर भी अपणे ती सुणाण लाग रे, वो अपणा राजी, हम अपणा राजी। भाई, टाइम देख्या जा है, किस टाइम बोलना चाहिए, किस टाइम नहीं बोलना चाहिए। उनका छोरा मर रहा है, और वो भी जवान, अच्छा ना हो इतना बोलना। जवान छोरा मर रहा, मन्नै आग कोनी लगाणी, अर ना मेरे कहण तै वो उल्टा आवै। मैं तो अपणा उल्लू पाधरा करण गया था। के मतलब बाबू, उल्लू पाधरा? उसका एक छोरा था, वो गया मर। इब उनकै रह कौण गया? उनकी बहू नै अपणे संदीप कै ल्यावांगे। अच्छा, इब मेरे समझ में आई। बहू भी अपणी और जमीन भी अपणी। बाबू, और? मेरे समझ तै या बात बाहर है, मैं इसमें शरीक कोनी। भाई, तू ना रह शरीक, हम ही सां। नू बता स्याणी, छोरा ब्याहणा कोनी हो? इतना बड़ा स्वार्थ नू भी कोई करया करै के? ओ बाबू, इन्नै कोनी बेरा, बंदर नै अदरक का स्वाद का, मतलब हो रहा इनका गेली तो। भाई, ये तेरा मेरा न्यारा राह हो जाएगा, ध्यान कर लिए। के बोलण लाग रहा है? तेरा सगा भाई सै यो, न्यारा राह हो जाएगा। तो माँ, जमीन ऐंठण का यो कौन सा तरीका सै? अरे तो नू बता, वा किते और जागी, अपणे घर में आ ज्या, के नुकसान सै? मानो कोनी थाम। बसा के राजी कोनी बाबू, बराबर में मन्नै भी हो, आपका तो बसा ही रहा है। ठीक सै, कर लियो साहब। अरे घर की इज्जत घर में रह जाएगी, इसतै बड़ी बात सै के किमे? मन्नै कोनी बेरा। देश की वो रह है, हम कोनी नया त्योहार काढां हां। स्याणी, यो सै बिटोड़ा, अर बिटोड़ा में कुछ लिखना है। इसनै बोलण दो ना, जो बोल रहे हैं, थमनै जो करना थम करो। मन्नै कर दिया, इब अपणे धोरै यो हथकंडा है, गुंजन नै आपां संदीप कै ल्यावांगे। बाबू ओए, तू जाणै अर मैं जाणूं, ठीक सै, तीसरा आदमी ना बूझ्या करै। तेरी माँ भी गेली सै अपणे। ताऊ जी, इस बहू पै बहुत बड्डा दुख आ पड़्या। जब इसके कान्ही देखूं ना, तो मेरी तो आत्मा कांपै है। के करां बेटी, भगवान कै आगै किसकी चालै है? जो होणा था, वो तो हो लिया। हाँ जी, इब वो बात है, पूरी जिंदगी पड़ी इसकै आगै, क्यूकर कटेगी? तो कर भी के सकां हां? क्यों ना कर सकते? आप जै कहो तो एक बात है मेरे मन में, बता दूं? बता दो थम भी। देखो, आपका बेटा ही है संदीप भी, अर कुंवारा है। मैं नू सोचूं हूँ, घर की इज्जत घर में रह जाएगी, संदीप के पल्ले लगा द्यां इस बहू नै। बोड़िया, तू कहो तो ठीक सै, मेरे तो कोई दिक्कत कोनी। फिर इस बात का फैसला तो गुंजन ए कर सकै है। ना चाची, मैं तो उसकी यादां के सहारे दिन काट लूंगी, पर मैं दूसरा ब्याह नहीं कराऊंगी। उसका प्यार इतना कमजोर कोनी जो मेरी यादां तै लिकड़ जाएगा। गुंजन, बेबे, नू जिंदगी ना कट्या करै, सारी उम्र पड़ी है तेरे आगै, पहाड़ बरगी जिंदगी क्यूकर काटेगी तू? उसने मेरे ते एक ए बात कही थी कि बाबू का ध्यान राखिए, अर यो ए मेरा पत्नी धर्म है, मैं अपने धर्म ते पीछे नहीं हट सकती। गुंजन, हम तेरे अपने हैं, अर तन्नै अपना समझ के समझाण लाग रहे हां, तेरा बुरा कोनी चाहंदे। बेटी, तन्नै कोनी बेरा, लुगाई का तो है ना, झाड़ झाड़ बैरी होया करै। इब्बे तो यो ताजा जख्म है, बीत जाएगा टाइम, लेकिन जिस तरियां समय बीतेगा ना, तेरा जीणा मुश्किल हो जाएगा। हम तेरे अपने हां, तेरी भलाई की ए चाहवांगे। तो थम क्यों धक्का करण लाग रहे हो? बहू का मन कोनी दूसरा ब्याह नै। ठीक सै, जै थम नहीं मानो हो, तो मैं चौधरण तै बात करूंगी। कौन इसी माँ है जो अपनी बेटी नै विधवा देख लेगी? चाची, ये मेरी जिंदगी का आखिरी फैसला है। वो जब तै मेरी दुनिया छोड़ के गए हैं ना, उनकी गैल मेरी दुनिया खत्म हो ली। तो ही मैं अपनी जिंदगी की नई शुरुआत करना नहीं चाहती। ए, तू तो बावली हो रही है। ईब तो तेरा सुसरा बैठा है, काल नै मर गया तो कौन सै सहारा? नू बता मन्नै, कोई बालक चिड़क भी कोनी। कोई बात ना चाची, मैं उनकी यादां के सारे दिन काट लूंगी, पर मन्नै दूसरा ब्याह कोनी करणा, अर ना आप मन्नै मजबूर करो। धक्का ना करो म्हारी बहू गेली। माँ, खड़ी हो, चल। क्यों मन और दुखावै बोल बोल के? बेटी, ये तो किताबी बातें हैं, ठीक? इब तो बोले है तू, आगे आगे तेरे सारी समझ में आ जाएगी। चल भाई। क्या होता है बिना दिल के जिए जाना। देखो जी, मन्नै तो या आस ए कोनी थी अक मेरा भाई नाट जाएगा रिश्ते खातर। तो मेरे छोरी ए नाट गई, तो आड़ै करणे के आए हो तम? जी करण तो के आवां थे, आप बड्डे हो घर के, फिर भी सोच लो एक बार। आपकी बेटी तो बालक है जी, आप समझदार हो, खुद सोच के बताओ। समझदार तो वा भी सै, अर समझदार आप होंदे ना, तो उसका जवाब सुन के ना आप आड़ै आंदे कोनी। हम तो जी आपकी बेटी की भलाई खातर आए थे, हम भी अपणा आपनै दोष देवां हां जो आपनै समझा नहीं पाए। मेरा समझना तो बणदा ए कोनी, जब मेरी बेटी नाराज है तो मैं किस तरह भर लूंगी? जी, आप एक माँ हो और आपने दुनिया देखी है, आपनै बेरा है अक जिंदगी में पति की अहमियत क्या हो है। मैं तो सारी समझूं सूं, अर एक औरत अपणा पावै ना तो अपणी जिंदगी कुकरे भी काट सकै है, अपणा मन नै किस तरह भी समझा सकै सै। आपका यो ही आखिरी फैसला है जी? हाँ, यो ही फैसला है मेरा। ठीक सै श्याणा, चल फिर। देखो जी, हम तो आपके हितकारी थे, अच्छे खातर आए थे, लेकिन आपकै समझ में आवै कोनी। कोई बात कोनी। अच्छा जी, राम राम। राम राम। संदीप। बावली, क्यों इस जवानी नै इन खुड्डां में रोलण लाग रही है? अर घर आळां की बात समझ में कोनी आई। तन्नै तो धणी मिल जाएगा, अर जमीन नै वारिस मिल जाएगा। मान ले मेरी बात, बन जा मेरे सपन्यां की राणी। मन्नै तेरे तै कह दी ना कि मन्नै तेरी गैल ब्याह ना करणा, तब बात तेरे समझ में नहीं आती। बावली, या जवानी भरी है, या कुकर काटेगी, समझ ले। गुंजन, मैं तन्नै दिल तै चाहूँ हूँ, मैं तन्नै अपना लूँगा, किसे प्रकार का दुख कोनी होण दूँ। मन्नै पाछै भतेरे दुख देखे हैं, पर आगे नै कांडा भी नहीं लागण दूँगा। मैं तन्नै न्यू हाथां पर राखूँगा मैं। कह दी ना तेरे तै, मेरी खातर जो कुछ था ना, सिर्फ वो ही था, और उसके अलावा मैं किसे कानी आँख ठा के नहीं देखूं। तो या बात अपने भेजे में बाड़ ले। गुंजन, इतनी मरोड़ और इतना गुमान किस चीज का? अपनी पवित्रता का और अपने संस्कारां का। तू पागल है, तेरा सब किमे लूट लिया है। तेरे पाछै या जमीन किसकै आवैगी? म्हारै। अर तू भी म्हारी बण ज्या। सही समझाण लाग रह्या हूँ, टेम तै पहली। सिर्फ एक जमीन के लालच में तू मन्नै अपनी लुगाई बणावैगा अर बाद में लात मार देगा। तू के सोचै संदीप, तू मन्नै डरा के तोड़ देगा? बेवकूफ, गुंजन तो उस चीज का नाम है जो कदे टूट नहीं सकती। उसका प्यार मेरी साथ खड़ा है, ताकत बणकै नै। उसका प्यार भी रुलदा हांडेगा, अर तू भी। अर देख, ये मांग में सिंदूर नहीं है ना, मेरे नाम का भर लिए। अर बरत भी ये तू करदी कोनी। अरे बावली, मैं तन्नै मिल जाऊंगा ना, बरत करिए, अच्छी संग रहिए, घर का ये, इब ये धोळा बाणां में रहवै है। के जिंदगी है तेरी, नरक बन रही है। एक बात सुन ले संदीप, यो सफेद लिवाज मन्नै उसके नाम का मंजूर है, ना कि तेरे नाम की रंग बिरंगी चूड़ियां। उसके प्यार का रंग नै कच्चा था, जब ये तेरे हाथां तै उतर गया। ला ले मेरे नाम की मेहंदी। गुंजन। मन्नै कह दी ना, छोड़ मेरा। संदीप, आ गए, पागल हो गए। गुंजन, के बात बेटी? कुछ ना बाबू। फिर तेरी आंख्यां में आंसू? के होया है? बाबू, आज मन्नै एहसास हो गया, मैं अपने आप नै बहुत टूट्या होड़ महसूस कर रही हूँ। नू पहेली ना बुझावै, जो बात सै ना साफ साफ बता दे। बाबू, मैं आप तै आज कुछ मांगू, आप नाटो तो नहीं है? बेटी, इस बूढ़ा बाप पा जो भी है, वो तेरा ही तो है। मेरे सर पे हाथ धर के कसम खाओ, जो मैं कहूंगी आप वो करोगे। तो बेटी, मन्नै कह तो दी, कसम खाण की कौन सी बात सै? मन्नै कह दी ना बाबू। ठीक सै, बता, के चाहो तू? बाबू, मन्नै इस जमीन का वारिस चाहिए। मैं समझ गया बेटी, तू के कहणा चाहो है। जा कर ले ब्याह। ना ना बाबू, मैं अपने ब्याह के बारे में सोच भी नहीं सकती। मैं तो आपके ब्याह की बात कर रही हूँ। पागल हो रही है गुंजन, लोग के कहेंगे, इस उम्र में ब्याह? लोग थूकेंगे मेरे पे, लोग अनाप शनाप बोलेंगे कि हनुमान नै यो के करया। तो बाबू, उनका मुंह बंद करण खातर तो मैं यो करणा चाहूँ, अर आपने मेरे सर की कसम खाई थी कि आप यो काम करोगे। आप समझते क्यों कोन्या? वो इस जमीन के पीछे पागल हो रहे हैं और वो कुछ भी कर सके, मेरी गेला, आप गेला। बाबू, हाँ भर दो, नाटो ना। बेटी, तन्नै मैं धर्म संकट में फंसा दिया। ठीक सै, मैं तेरी जिद का आगा हार गया। फिर इस उम्र में कौन लड़की अपनी जिंदगी खराब करेगी? आप बहुत अच्छी ढाला जाणो हो उस लड़की के बारे में भी और उसके खानदान के बारे में भी। मेरी भाण दिव्या। फिर गुंजन, तेरी भाण की जिंदगी क्यों खराब करे है? देश में और छोरी थोड़ी है। बाबू, मन्नै किसी और पर भरोसा कोनी। ना बेरा कौन किसी लिकड़्या है। अर वा तो अपनी है, ज्यां तै कहूँ बाबू। चलो, या बात तो ठीक सै बेटी। फिर तेरी माँ मान जाएगी इस बात नै? आप क्यों मना कहो, सारी बात मेरे ऊपर छोड़ दो, मैं बात करूंगी अपनी माँ तै। बेटा, तू मन्नै पसंद सै, तेरे बाबू और धोरै बेरा कर दे, वो आ जाएंगे और सुथरा दिन देख के तेरा ब्याह कर देंगे। ठीक सै माँ जी। माँ। गुंजन, ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं। घर नै तो ठीक ठाक सै ना? न्यू अचानक क्यूकर आई तू? घर नै तो सारे ठीक ठाक सैं माँ। दिव्या, तू कहा करती ना कि तू मन्नै अपनी गैला क्यों ना राखती, तो आज मैं तन्नै हमेशा हमेशा खातर अपनी गैला ले जाण खातर आई हूँ। के मतलब बेबे? मैं समझी कोनी। सोचूं हूँ, कहूँ या ना। किसी बावली बात करे बेबे, मेरे तै बात कहती हाणी तन्नै सोचना पड़ेगा। जो बात सै बिना झिझक के बोल दे। दिव्या, तू मेरी छोटी भाण है। इसमें कोई शक सै? भाण तो मैं तेरी ही सूं। अब मन्नै बता दे के बात सै। दिव्या, मन्नै वचन दे, तू नाटेगी नहीं। तू बात तो बता, बात क्या है? वचन तो चाहे किमे ले ले, तेरी खातर तो जान भी हाजिर है। ना ना, बावली है के? मैं नू चाहूँ हूँ कि तू मेरे सुसरे गैला ब्याह कर ले। मेरे कान के देखा बेटी, ये तेरी जिंदगी का सवाल सै, मैं किमे कोनी बोलूं। आप बीच में क्यों बोलोगे? जब दिव्या की जगह आपकी सगी बेटी होंदी तो भी याए बात कहंदे आप। मैं भी नुए चाहूँ हूँ, इस बात का फैसला दिव्या खुद करे। माँ, जिस बात नै दिव्या नहीं जाणती, वह नहीं जाणती, उस बात नै राजवीर क्यूकर जाणै है? किसे टाइम में बेटा, राजवीर का बाबू अर तेरा बाबू कट्ठी नौकरी करया करदे, अर ओड़ै तै एक दिन तेरा बाबू एक छोटी सी बच्ची नै गोदी में लेके आ गया अर न्यू बोल्या, "इसके माँ बाप मर गए, आज तै तू है इसकी माँ।" उस दिन तै दिव्या मेरी ए बेटी बन के रह रही है बेटा। रुक बेबे, अपनी समझ के मन्ने लेण आई थी, अर अब बेरा पाट गया मैं सौतेली हूँ, तो पराई समझ के अड़े ही छोड़ के जा रही है। मन्ने बेरा है तेरी कोई ना कोई मजबूरी होएगी, जद्दा तू इतना बड़ा फैसला ले रही है। नी मेरी जिंदगी के तन्ने प्यारी कोन्या? तू रोवे ना, जो तन्ने फैसला लिया है मन्ने मंजूर है। दिव्या, मैं तेरी जिंदगी खराब नहीं करना चाहती, बस भगवान ने इसे मझधार पे, इसे मोड़ पे खड़ी कर दी, ना चाहते हुए भी मन्ने यो करना पड़ेगा। चिंता ना करे, मैं तेरे साथ हूँ। दिव्या, आज तेरी खातर सब कुछ तेरी माँ अर भाण है, मैं कुछ ना हूँ तेरा। राजबीर, तू मन्ने समझ नहीं रहा। अरे जिस माणस ने मेरे तै माँ बाप का प्यार दिया, राजबीर, मैं अपने आप ने बहुत मुश्किल तै संभाल पाई हूँ। और जै तू मेरे तै सच्चा प्यार करे है ना, तो तन्ने मेरी सौगन, अपने आप ने खुश राखिए, अपनी जिंदगी बर्बाद ना करिए। जिस ढाल मैं अपनी जिंदगी में आगे बढ़गी, तू भी आगे बढ़ जाइए। मेरी तो वा हालत है, ना तो जी सकदा अर ना मर सकदा। बस तू अपनी लाइफ में खुश रहिए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दिव्या, तू तो समझदार थी, जै तू नाट जांदी ना, तो या शादी नहीं होणी थी। मेरे ऊपर कोई दबाव ना था जी, मन्ने या शादी अपनी मर्जी तै करी है और मेरे जीवन में आपका ही साथ लिखा था। इस बात तै एक ए बात साबित हो है, इंसान का हाथ में किम्मे कोनी होंदा, जो ऊपरला चाहो है, वो ही हो है। शायद तेरी भाण ने कुछ अच्छा ही सोचा होगा। दिव्या, या बात सच्ची है? दिव्या, इस खुशी ने सुनने खातर तो मेरे कान तरस गए थे। आज वो खुशी तन्ने मेरी झोली में घाल दी। अर इब ना, तन्ने कोई काम नहीं करना, अर ना मेरी बेबे ने घर तै बाहर जाना। और हाँ, किसी का दिया ओड़ भी नहीं खाओगी। जीजी, जो आज खुशी तेरा चेहरा पे मैं देख रही हूँ ना, या खुशी हमेशा बनी रहे। और भगवान ने या खुशी तेरे जीवन में लिखी थी, तो क्यों ना मिलती तने? तू बस इब आराम कर, मैं तेरी खातर ना खाण पीण ते फल फ्रूट लेके आऊँ, और जो जो खाणा हो ना, तू मन्ने बता दिए, ठीक सै? ठीक है बेबे। मैं इब आई, अर इब गई। के? वारिस? अर वा, मेरे जिंदे जी कद्दे कोनी होण दियो काम मैं। यो तो होवेगा इब। अक दाद आग्या जमीन का। मेरी बात सुण, थमने बेरा कोनी कितना खराब आदमी हूँ मैं। बाबू, जो मर्द होया करे ना, वो भोंक्या नहीं करे, वो करके दिखाया करे। आज वो टेम आ गया है, चल आपां करके दिखावांगे। बाबू, रहण दे, खामखा बेरा कोनी के हो जाएगा। अर क्यों बसा बसाया उजाड़े है, उनका तो किमे कोनी बिगड़े, अपना बिगड़ जाएगा सब किमे। ये म्हारा उजड़ गया रे, हाथां सब किमे गया। संदीप, मान जा, किमे कोनी रहन बातां में। तू चुप कोनी हो के? अपने काम तै मतलब राख, समझ गई? हो ले भीतर ने। जिस जमीन खातर मन्ने केपी मारया अर फिर भी वा जमीन मेरी कोनी होई, सारा कुणबे ने खत्म कर दूंगा मैं, सारा कुणबे ने। ठीक सै तो यो काम जल्दी करो फिर। संदीप, मेरे एक बात ध्यान में आगी, वा एक कहानी फिर दोहरानी पड़ेगी। किम्मे भी करो, उसने खत्म करो बस। मेरी बात सुन, थम ही घरां रहो अर मैं संदीप इब गए, उनकी लाश नहीं बिछा दी तो मेरा नाम जयप्रकाश नहीं। चल आगै पां टेक ले बाबू। के करे? मेरी छोड़ो आप, बाबू ना बहुत गलत कदम ठाण लाग रहा है। के हो गया? के ठाण लाग रहा है? उन्हें रोक ल्यो, ना तो सारा कुड़ुम्बा खत्म कर देगा बाबू। किसका? ताऊ हनुमान का, और सारा कुड़ुम्बा खत्म कर देगा। और बेरा कोनी जी गुस्सा गुस्सा में के हो जाएगा, आप संभाल लो एक बार जाके नै। मैं जाऊँ हूँ। के है? अरे, के बात सै? वारिस पैदा करेगा तू? वारिस पैदा करेगा के? क्यों मेरी जमीन? न्यू क्या करण लाग रहे हो थम यो? छोड़ दो। दब, दब। कड़ी सी बाबू। छोड़ ना। संदीप कहीं यार। क्या हो गया? राजवीर, राजवीर, मेरे बेटे नै बचा ले। गुंजन, तन्नै यो के करया? यो छोरा बचाण खातर तन्नै अपणी जिंदगी दाव पै लगा दी। राजवीर, मैं तो जेल में चली जांगी, पर तेरे तै हाथ जोड़ के या ही विनती है, जब तक यो बालक बड़ा नहीं हो ना, इसकी जिम्मेदारी तू निभाइए। और हाँ, इस बच्चे की एक एक खुशियां का ध्यान राखिए, इसकी मदद करिए राजवीर। इसकी परवरिश में बालक नै कोई कमी नहीं रहनी चाहिए। जा दिव्या, उठ दिव्या। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। राम राम जी सारया नै। तो वीडियो थमी नै देख ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, आजकल जो चालण लाग रहा है जमीन का लालच, हर इंसान कै न्यू हो रही है, अक मैं इसकी लूट के खा जाऊं, मैं इसकी लूट के खा जाऊं। आपस में भाई भाई भी कटण मरण लाग रहे हैं। किस खातर भाई? सिर्फ एक छोटा सा जमीन का टुकड़ा खातर। क्यों? अरे इंसान के न्यू कहा करै, 10 नूहां की कमाई तै जो गुजारा होगा ना, वो ही होगा। लालच बुरी बला हो भाई। आपस में भाई नै भाई मार के कितने एक दिन सुख रह सकै है? इसमें न्यूए करया गया, खुद चाचा नै आपका बेटा मार दिया, के हासिल हो गया? आखिरी में उसनै भी खत्म होणा पड़या। अर एक चीज और दिखाण की कोशिश करी हमनै इसमें, विधवा, जो औरत मगर विधवा हो जा है तो उसका बोझा बोझा बैरी हो जा है भाई। हर इंसान उसनै यूज करण की सोचै है, न्यू सोचै है अक या भोग विलास की एक वस्तु है अर इसनै जितना हो सकै उतना अपणा कानी खींच के इसका इस्तेमाल करया जा। लेकिन जो गुंजन नै भाई करके दिखाया स्टोरी के अंदर, भाई हम तो काबिल तारीफ मानां हां। इसमें उसनै एक डिसीजन लिया था अक भाई अपणी छोटी भाण का ब्याह अपणे सुसरे गेल करवा दिया। देखो, सुणने में अजीब था यो, अर भाई करके भी दिखाया उसनै, लेकिन हमी नै न्यू कोनी समझ पाए कि यो सही था या गलत था। इसका फैसला भाई थम कमेंटां थ्रू बताइयो। लेकिन म्हारी तरफ तै तो शायद उसका या ही थी अक वो परिवार की नै वारिस और परिवार की जान किस तरह बचा सकै, उस खातर इसनै यो कदम उठाया था। बाकी स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।